माके हिकिड़ो पियो चए साईं हबीबुल्ला शाह असां गुनाहगार आहियूं, असांजी अल्लाह ॿुधंदो ई न, हे बि त कमाई करे सुता आहिनि, हे बि घटि न आहिनि, अल्लाह अल्लाह पर साईं बि घटि न आहे। हिननि जी असांजी हिननि जे आॾो, हिननि जी रब जे आॾो। साईं शाह साहिब डीसीअ में कमु पवे त पहिरों पटे वाले सां मिलबो आहे। मुशरिक जो मिसाली अंधो, काॾे डीसी काॾे रब। के वॾे ऑफिसर में कमु पवे त हेठे चमचे सां मिलबो आहे, हेठे ऑफिसर सां मिलबो आहे। साईं हिननि असांजी हिननि जे आॾो, हिननि जी अल्लाह जे आॾो। मां चयो अच तुंहिंजो फ़ैसिलो क़ुरान ख़ुदा कराए, क़ुरान सचो आहे, चो सुभान अल्लाह। क़ुरान तूं ॿुधाए त अल्लाह ॿुधंदो आहे या न? कुरान तो चवे 24 पारे में कारी साहब वेठान पुछो सूरत ज़ुमर में मुझो रब तो फरमाए कुल या इबादी अल्लज़ीना असरफू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिर रहमतिल्लाह। ओ मुझा महबूब उम्मत में ऐलान कर, ओ मुझा बानो रब छा तो चवे या इबादी, ओ मुझा बाना सब मुझा बनाओ जिन पंहिंजी जिंदगी में पंहिंजे नफ्सन ते ज़ुल्म कयो, पेरन को वठी मथे ताईं, मथे को वठी पेरन ताईं वार वार गुनाहन में आ, सजी जिंदगी डोह कयव, न कुरान जो मुंह ॾिठव, न अल्लाह जे दर ते सजदो कयव। अचो अचो तव्हांजा गुनाह थोरा आहिनि, मां अल्लाह जी रहमत कुशादी आहे। इन रहमत रब्बी वसियत करीब, सजी दुनिया जे समंडन जेॾा गुनाह खणी आ, जबलन जेॾा गुनाह खणी आ, दरिया जे कतरन जेॾा गुनाह खणी आ, पर ला तकुनतू मिर रहमतिल्लाह, मुझी रहमत को मायूस न थी जाए। इन अल्लाह यगफिरुज़्ज़ुनूब जमीआ इन्नहु हुवल गफूरुर रहीम। मां करीम भी आया, मां रहीम भी आया, बख्शण ते अचा रुगो अखिल मो नीरवान तुझो कमा, तुझा गोड़ा जमीन ते किरंदा ई न, मां खालिक अगे माफ करे छॾींदो। मां हिदायत मुझे हथ में आ जेके मां घुरा। इन्नक ला तहदी मन अहबबत वलाकिन अल्लाह यहदी मन यशा। नबी रोए तो या अल्लाह चाचे अबू तालिब के कलमो नसीब थे, नबी रोए तो पर कलमो नसीब नबी जे चाचे के को न तो थे। तरी त के अल्लाह वारे चौन जेके की न घुरे सो की न वरे, थोड़े गौस नबी तलकी न करे, जेके की न घुरे सो की न वरे, थोड़े गौस नबी तलकी न करे। भला कलमो अबू जहल कीअं भरे, जेके पाण करे गुमराह भी तू, मिठा मालिक तू ऐं खालिक तू, राज़िक भी तू, माबूद भी तू, मोहताज पैगंबर पीर सबई, मोहताज पैगंबर पीर सबई, ऐं बारी बेपरवाह भी तू। नारा तकबीर, नारा तकबीर, ताजदार खत्म नबूवत, शान सहाबा, उलमा हक उलमा दियोबंद, ताजदार खत्म नबूवत, नारा तकबीर। रब वेझो वा, रब वेझो वा, वनहनु अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद। ये सैयद हबीबुल्लाह शाह जो पटको भी सैयद के एतिरो वेझो न आहे, ये दाढ़ी मुबारक भी वेझी न आहे, ये कोट पातल आहे इहो भी वेझो न आहे, ये बोस्कीअ जो वॻो पातल आहे इहो भी सैयद के वेझो न आहे। ये जेके तव्हां असांखे जिस्म ते गंजी पातल आहे न, रब तो फरमाए इहा गंजी भी एतिरी वेझो न थी मुंहिंजा बाना। ये सीने ते मां अल्लाह जेके वार ठाहिया थमा आहिनि, इहे वार भी एॾा वेझा न थी। अक़रबु इलैहि मिन हब्लिल वरीद, मां अल्लाह तोखे साह जी रग खां वधीक वेझो आहे। त पोइ सॾु बि हुनखे कबो न, वेझे वारे खे सॾु कबो, परे वारे खे सॾु कबो। फ़इन्नक ला तुस्मिउल मौता वला तुस्मिउ सुम्म दुआ। अरे त मौत जी निंड में कब्रन में सुमारिया आहिनि, इहे काॾों ॿुधंदा? अरे उनखे सॾु कर जेको सभु ॿोलियूं भी समझे थो। सिंधी भी मां अल्लाह से ही समझा तो, सिंधीअ में सॾु कर भी जी मुंहिंजा बाना, बिरोकीअ में मां अल्लाह के सॾु कर त भी जी असां जवाब ॾींदो। मां अंग्रेज़ीअ में सॾु कर, बलोची में सॾु कर, पठाणनि जी ॿोली में सॾु कर, पश्तो में सॾु कर, चीनी ॿोलीअ में सॾु कर भी मां अल्लाह सम्झी वेंदुमि, छो त तव्हांखे ॿोलियूं सेखारियूं मां रब करीम।
हाँ सही हेॾे वो गूंगन जी अल्लाह कीअं थो सम्झे रब आहे न जेको गूंगन जी बि सम्झे ॿोलियुनि ते हुजे हा त गूंगा त ॻाल्हाए बि नथा सघनि गूंगन जे सीननि जा राज़ दाह दर्द मां रब थो सम्झां अल्लाह वमिन आयातिही अन खलक़ लकुम मिन अनफुसिकुम अज़वाजा सुभान अल्लाह डरी यार ओ चैलेंज बुधाया पियो रब करीम जी चे तो सजी दुनिया जा पीर मुर्शिद गडायो मां अल्लाह जी चैलेंज इन्नल लज़ीना तदऊन मिन दूनिल्लाह लन यखलुकु ज़ुबाबा पुट त पंहिंजी जाते पर को मक्खी त ठाहे ॾेखारे ठाहे सघंदा मक्खी पर जे करे कुरान तो फरमाए व यसलुबहुम ज़ुबाब शय्यल्ला यस्तलकिजुहु मिनो ज़ौफ तालिब वल मतलूब रब तो फरमाए मक्खी ठाहे त न सघंदा पर मक्खी जे करे इन्हनि को काशे खसे वञे त छॾाए बि न सघंदा ये जो मक्खी खणी वञे त काॾो ॻोल्हे सघंदा घुरण वारो बि कमज़ोर आहे जेको घुरे थो उहो बि कमज़ोर आहे ॾाढी ज़ात मां अल्लाह जी आहे ए जुलाई में अगस्त में जेका बरसात आंदई जिले सांगड़ जा मुसलमानों शदादपुर वारो शाहपुर चक्कर वारो बुधो बुधो मुख्तलिफ गोठन जा आयल मुसलमानों बरू शहर वारो अल्लाह हिकड़ी चूंडी पाती सुधरी वनो खैरपुर नाथन शाह जो इलाको सब को वधीक अज़ाब आंदई छो सेदू मूसाणी बुजुर्ग 24 कलाक उते शिरक तो हले रब के शिरकन ते मुशरिक ते वडी कावड़ा अल्लाह के रब तो जे मां गैरत वारो अरे खाए मुजो नेमत मुजो वरी सजदा बेंदा करे मुशरिक कुछ त हया कर मशरू में चंत वल जिबाल जबल भी मुवहिदन सिज भी मुवहिदा अल्लाह के सजदो तो करे वण भी मुवहिद थव व शजर निम जो वण को बेद मुश्क जो वण को हाजी बबरन जो वण को अंगूरन जो बाग को जैतून जो बाग रब तो फरमा ये सब तो ही दवारा ये भी मां अल्लाह के सजदो कंदा थव वल जिबाल व शजर व दवाब अरे मुशरिक को त या कारी में भी भली आ जेका मां अल्लाह के दी सजदो करे अया कर जे में जा खीर पिए दो मक्खन खाए दो लस्सी पिए दो वो में भी मां के दी सजदो करे काथे लिखल कुरान में रब से तो फरमाए चौपाया जानवर बकरी भी मां अल्लाह के सजदो कंदी आ शेलो बकरी रिढ घटा रब तो फरमाए डाचियूं उठ वड़ा वड़ियूं गाबा डांद ये भी मुवहिदन मां अल्लाह के दा सजदो कने तो भी गैरतदार हिकड़े अल्लाह जा सजदा कर अरे पोखता पोखींदा हो कुरान तो पढ़ा 27 सिपारो दी सूरत वाक़या अफराइतुम मा तहरुसून अंतुम तज़रऊनहु अम नहनु ज़ारिऊन रब तो फरमाए बिजता छटींदा हो भाणता विजदा हो हर ॾेई घर वञी सुम्ही पवंदो आहे पर तुंहिंजी पोख खे पचाइण वारो मां अल्लाह हुआ मां त चवां तो जेको ज़मीन मो चीर जी सलो निकिरंदो आहे न फजअलहु गुसाअन अहवा सनुक़रिउक फला तंसा इहो सलो भी चए तो मां भी मुवहिदा छो त मूंखे रब कढियो आहे मूंखे चीर जी ज़मीन मो कढण वारो मुंहिंजो रब भी हिकु आहे मां सलो भी हिकु आहे मां गवाही थो ॾियां त मुंहिंजो रब भी हिकु आहे अल्लाह अकबर हर शे तो के गवाही दींदी चे तो लौ कान फीहिमा आलिहतुन इल्लल्लाहु लफसदता जेकरे बखुदा हो जन्नत जहान हले ही ना एकड़ो अल्लाह चवे आ त मां शाहपुर चक्कर में मी वसाया बियो अल्लाह चवे मां नवाश में मी वसाया कम ठहे ना रब तो फरमाए मां के को मशवरो ही न कंदो मां अकेलो आया कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद मां बेपरवाह